हमन, मैं जात हूँ हमर खेत ला डोजर करे बर यार, बहुत दिन हो गए करूँ करूँ के, एती ओती मा नहीं करूँ, मोर घर के मन निकाल दी। हमर खेत में जात हूँ, अभी डीजल डलवाहूँ, तेकर बाद में जाहूँ। डीजल एको कन नहीं है, वो दिन के खत्म हो, कल रोटोवेटर मारे, पास घास करे हूँ, और ओती गे रहे हूँ प्लाव करे बर। चलो डीजल डला लेथन, फिर ओकर बाद जाबो। ये देखो बहिनी बताथे बाकी हवे, तो 2.5 घंटा चल जी, 2.5 घंटा चल जी, लेकिन डला लेता हूँ अभी ये दे पेट्रोल टंकी में, फिर ओकर बाद में फुर्सत दिन भर बर। फाइनली टैंक फुल करके मैं आ गया भाई खेत, और मैं जोत के पार तको दे दे, पाँच नास में जोत के पार तको देवा के वो साइड, और एती बर अब लेवल करत हूँ, एक नंबर जोताई सार, लेकिन एती बर गीला हो गए। ये खेत वाले मन हा पानी चलाथे गन्ना में, तेकर वजह से पूरा खेत वाले मन इतना बेकार करथे हर बार, पानी चला देथे, ये खेत में पानी आ जाथे यार। ये देखो भाई, इतना दूबी है खेत में, भारी दूबी है भाई। पूरा लेवल करे के बाद ना दबा के पाँच नास में जुताई कर दूँ। ये तीर हा डीलवा है, यो तीर हा पूरा डीलवा है। एक बार जोत के पूरा पार दे देहूँ और जोते हूँ और पूरा एती बार लेवल कर दूँ ओला। एती गीला हो यार, पूरे साइड हा गन्ना डले त पानी आ गए भाई। और तेल ला हम कमल तको नहीं आया था, वीडियो बनात नहीं बनी थी। कमल अपन ट्रैक्टर लेके आज खेत गए है भाई, अपन गए है भाई। चलो भाई, कोई दिक्कत नहीं, वैसे वीडियो मस्त बना लूँ। तो भाई हमार खेत लेवल हो गए, लक्ष्मण दादा खेत लेवल हो गए, विश्वनाथ दादा खेत लेवल हो गए, तीनों जन, तीनों खेत हो गए यार। और मैं हाँ अभी जाता हूँ घर और टाइम हो गया एकदम 4 बज गए शायद, हाँ ये दे 3 बज के 46 मिनट हो गए। और कल रोटोवेटर करे हुआ तेन वीडियो ला डालूँ, लंबा हो गया इस वीडियो, तेकर वजह से नहीं डाले बोला। चलो भाई, वीडियो देखो, एंजॉय करो। कमल मेरी तेकर वजह से वीडियो नहीं बना पाया यार, ट्रैक्टर में रहे हूँ अकेला, तेकर वजह से ना नहीं बन पाई आज वीडियो आज के। हाँ, तो कल के वीडियो बचे तेला डाल देता हूँ। और अभी रोटोवेटर करे जाथन, देखा रोटोवेटर है मीडियम दो में चलथे, मीडियम पहला में, हाई पहला में तो नहीं चला, मतलब हाई पहला में नहीं चला, चल रही लेकिन एकदम मोटा मोटा ढेला निकली, तेकर सेती मीडियम दूसरा, मीडियम पहला, देखन कामा मस्त चलथे। लोड लगा के भी देखो, मतलब लोड तीसरा, लोड चौथा, कामा जबरदस्त चलथे। फिर ओमा चलाबो, देखन कतना खींचथे, कतना एम्पियर में तेल ला। कैसे कमल? पूरा दूसरा उड़ा भाई। लो तीसरा में चलावत यार भैया, लो तीसरा में। कितना धुर्रा उड़ा भाई, देख के पूरा भैया धुर्रा धुर्रा हो गया। फाइनली भाई हो गए रोटोवेटर, एकदम धुर्रा धुर्रा हो गए यार एकदम। कमल हा तो नीचे उतर गए रिहिसे, मैं अकेला करत रहा हूँ। पूरा ट्रैक्टर धुर्रा धुर्रा हो गए। ये दे, मोला भी जाके नहाए वहाए लगे। ये दे, पूरा धुर्रा धुर्रा हो गए। हाँ, मीडियम दूसरा में करे हम, ज़्यादा बड़े बड़े ढेला रहिसे हवय, और पहला भी करें तब बड़े बड़े ढेला होत रहिसे यार, तेकर वजह से ना लो के तीसरा में ले हवं, एकदम जबरदस्त होइस हे, बारीक होइस हे, मस्त। कमेंट बॉक्स में कमेंट करके बताओ तुम्हारे पास का ट्रैक्टर है और कौन से ट्रैक्टर ह बढ़िया रहिथे। हम तो देखे यार स्वराज वराज, मतलब जेन पुराना मॉडल के रहिस ना, ओमन एकदम जबरदस्त हवय। और अभी के नया मॉडल आथे स्वराज से, एकदम मजेदार नहीं है यार। पूरा जॉन डियर है, एकदम जबरदस्त आथे। पहली जॉन डियर अच्छा नहीं आत रहिसे, लेकिन अब आज धले जॉन डियर एकदम जबरदस्त है। और महिंद्रा भी आथे वह, महिंद्रा शुरू से बढ़िया यार, किराया विराया में चलाए बर कम तेल लेथे। चलो भाई, मिलथन कल एक नए वीडियो में।